फर्जी डीएसपी के बेटा बता के दिखावत रहिस अपन धौस। मौदहापारा थाना ह करिन कार्रवाई। 24 साल के आशुतोष सिंह, पिता महेंद्र सिंह, रायपुर के रहइया ह अपन दुपहिया वाहन ले जात रिहिस। फेर गुरु नानक चौक करा एक ठिन ऑटो ले मामूली ठोकर लगे ले आशुतोष ह खिसिया के ऑटो चालक संग झगरा करिस अउ मारपीट चालू कर दिस। आरोपी ला समझाए गिस त अपन आप ला डीएसपी के बेटा बता के झूठा धौंस दिखाइस अउ शांति भंग करे के प्रयास करत रिहिस। कौन से पुलिस वाले के लड़के हो? यार, चंद्र प्रकाश। तो क्या करे? चंद्र प्रकाश तिवारी डीएसपी। चंद्र प्रकाश तिवारी डीएसपी हो, कलेक्टर हो, रमन सिंह के भी लड़के होते ना तो भी गलत करते। ना तो कैसे क्यों कर रहे हो? गाड़ी में पत्थर क्यों मार रहे हो? मारूंगा मैं, लगा लो। चंद्रशेखर डीएसपी। क्या नाम बताओ, आप ही बता दो। ये देखिए, चंद्र प्रकाश तिवारी डीएसपी रायपुर, उनके लड़के की करतूत। रायपुर में चलती ऑटो में पत्थर पथराव करते हुए चंद्र प्रकाश डीएसपी के लड़के। ये सामने वो दो जने आए, ये साइड से आ रहे तो मैं ब्रेक मारा। तो डीएसपी का लड़का है तो पत्थर मारेगा, आप कुछ बोल क्यों नहीं सकते? पैसेंजर बैठे हैं, लेडीज पैसेंजर, आप कुछ बोलो ना मैडम। नहीं भैया, मैं गलती की बोला। हाँ, पत्थर मार रहा है आपके ऊपर। मौदहापारा थाना ल जब मामला के पता चलिस त आशुतोष सिंह के विरुद्ध पुलिस डहार ले प्रतिबंधात्मक धारा के तहत कार्रवाई करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।